वरवरद सर्वजनमे वजमानाय नमः स्वाहा स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे वजमानाय नमः स्वाहा स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनमे वचमानाय नमः स्वाहा स्वाहा। ओम श्रीं ह्रीं वचमानाय नमः स्वाहा स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गं गणपतये वरवरद सर्वजनमे वचमानाय महाराज की जय। श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः। కొంచెం అక్కడ కూడా పెట్టు పైన వినయ్